छत्तीसगढ़ में राजकीय पशु वन भैंसा ला संरक्षित करे के सेती वन विभाग डहार ले लाखों रुपए के खर्च करके एक विशेष अभियान चलाए गे हे और गरियाबंद जिला के उदंती सीतानदी टाइगर रिजर्व में भी वन भैंसा ला संरक्षित करे के नाम से देवझरा अमली गांव में वन भैंसा संरक्षण संवर्धन केंद्र बनाए गे हे। एमा फिलहाल एक वन भैंसा ला रखे गे हे। ओखर प्रजाति बढ़ाए बर यहाँ दूसर देसी नस्ल के पालतू भैंसा ला भी बाड़ा में संग म रखे गे हे। परीक्षण के बाद देसी नस्ल के प्रजाति पाए जाए के बाद यहाँ 16 देसी भैंस मन ला पिछला एक साल से खुला खेत में छोड़ दे गे हे, जेकर से आसपास के किसान मन के फसल ला काफी नुकसान होवत हे। एकर से आक्रोशित किसान मन वापिस ओ भैंसा मन ला बाड़ा में ही बंद करके रख दे हें। किसान मन के आरोप हे कि वन अधिकारी कर्मचारी मन वन भैंसा के संरक्षण के नाम से न केवल लाखों रुपए के बर्बादी करत हें, बल्कि किसान मन के फसल ला भी जानबूझ के नुकसान पहुंचाए बर भैंसा मन ला खुला में छोड़ दे हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।